तन्हा कौन है? अल्लाह अल्लाह। बादशाह वो कौन है? अल्लाह अल्लाह। मेहरबा वो कौन है? अल्लाह अल्लाह। क्या ऊंची शान है? अल्लाह अल्लाह। उसकी सब निशान है? अल्लाह अल्लाह। सब दिलों की जान है? अल्लाह अल्लाह। अल्लाह हस्बी रब्बी जल्लल्लाह। अल्लाह अल्लाह। मा फी क़ल्बी गैरुल्लाह। अल्लाह अल्लाह। नूर मोहम्मद सल्लल्लाह। अल्लाह अल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह। अल्लाह अल्लाह। أفقده جناحي. الله الله. ألم بساهي. الله الله. Yüreklerin fanahi. Allah Allah. İcid Allah görmedi bunları. Rahmeyle bağıt slagım arami. Hayreyle hem aksam hem sabah bagami Allah. Hasbi Rabbi Jallallah. Allahu Allah. Ma fi qalbi ghayrullah. Allahu Allah. Nur Muhammad sallallah. Allahu Allah. La ilaha illallah. Allahu Allah. يا رب العالمين. الله الله. صلي على على المين. الله الله. في كل وقت وعين. الله الله. املأ قلبي باليقين. الله الله. ربي على هذا الدين. الله الله. واغفر لي والمسلمين. الله الله. حسبي ربي جل الله. الله الله. ما في قلبي غير الله. الله الله. نور محمد صلى الله. الله الله. لا إله إلا الله. الله الله. هو الله الذي वो तन्हा कौन है? अल्लाह अल्लाह। बादशाह वो कौन है? अल्लाह अल्लाह। मेहरबा वो कौन